राम राम बे, सारी काकी ताइयां नै, छोटी बड्डी भाणां नै मेरे हाथ जोड़ कर राम राम बे। एक मेरी माँ है या 92 साल की, इसकी शॉर्ट्स भी देखते होगे तम, बहुत बढ़िया आप बातें आवे हैं इसनै। कहाणी सुनावेंगे बे, आवाज थोड़ी कम है, स्पीकर में सुनाऊंगी। इतनी बढ़िया कहाणी है बे, सुण के कती नै लोटपोट भी हो जाओगे बे, अपने पोत्यां नै अर दोत्यां नै सुनाइयो बे जरूर। हूर की परी की कहाणी सुनावेंगे बे। सुना माँ। बेबे, एक पाली था। वो न्यू बोल्या, भरमा, मैं आज तो दूर मच्छर ले जाऊंगा और मेरी रोटी बांध दिए चार। चार रोटी उसकी माँ नै पो कै बांध दी। अर बेबे डांगरां नै लेकर नै, अर बेबे वो चाल पड़्या। चाल पड़्या बेबे, आगे जाकर नै, अर बेबे उड़ै बड़ पीपल की गहरी छां थी, पाणी का तलाव था, अर बेबे कुआ था। उड़ै डाट दी म्हैसें। हाँ। डाट दी बेबे, बोल्या कदे रोटी खा ले उड़ै। पाड़से में बैठ के बेबे रोटी लाग ग्या खाण। हाँ। रोटी खाण लाग ग्या बेबे, एक खा, वो गिणै तो था रोटियां नै, उसनै के बेरा था। हाँ। वो रोटियां नै गिणै था, एक खा लूं, दो खा लूं, तीन खा लूं, चारवां नै खा लूं। एक खा, दो खा, तीन खा, चारवां नै खा लूं। बेबे कुएं में हूर की परी थी। वो बोली, बेबे, आज तो हमनै कोई खाण आळा आ रह्या सै, कुछ इसी चीज देणी चाहिए जो हमनै छोड़ दे, अर ना तो हमनै चारवां नै खागा। हाँ बेबे, कुछ न कुछ तो करणा चाहिए। हाँ। बोली, न्यू ज्ञान करां, इसनै एक बकरी दे द्यां। हाँ। Our new कह देगा, अक हमनै तो छोड़ दे। अर या बकरी ले जा, हाँ। ये बकरी नै न्यू कह दे, न्यू कह, कर कर बकरी सुने की मींगण, कर कर बकरी सुने की मींगण। बेबे, उन हूर की परियां नै बकरी दे दी, अर बेबे बकरी नै लेकर नै उड़ै तै चाल पड़ै सै पाली। बेबे राह में एक बुढ़िया घर बणा रही थी। बुढ़िया कै डट जा है। बोल्या, दादी, इसनै न्यू मत कहिए, कर कर बकरी सुने की मींगण, कर कर बकरी सुने की मींगण। बोल्या, कोन्या कहूँ बेटा। वो तो सो जा है। बेबे बुढ़िया तै कोन्या बर्दाश्त हुई। बेबे बुढ़िया तो लागी कहण, कर कर बकरी सुने की मींगण, कर कर बकरी सुने की मींगण। बेबे उन तो झाड़ ली, को दो चार रह गई होंगी। हाँ। बेबे उठ्या वो, उठ कै नै बेबे बकरी नै खोल कै चाल पड़्या। चाल पड़्या बेबे, घरां आ ग्या। बोल्या, ले भरमा, आज तो मैं बकरी ल्याया सूं। अर इसनै न्यू कह दिए, कर कर बकरी सुने की मींगण, कर कर बकरी सुने की मींगण। वा माँ लागी बेबे कहण। वो दो चार थी बेबे, वो आगी। आगी तो बेबे बोल्या, भरमा, न्यू ज्ञान करिए, तड़कै चार चार रोटी और बणा दे, तड़कै फेर जांगा। बोल्या, अच्छा बेटा। बेबे अगले दिन भी चार रोटी बंधा कै नै चाल पड़्या अपणे डांगरां नै लेकै। उड़ै जाकै डांगर डाट दिए। अर बेबे अच्छे पाड़से में बैठ कै तो बेबे लाग ग्या रोटी खाण। एक खा, दो खा, तीन खा, चारवां नै खा लूं। गिणै तो अपणी रोटियां नै था। हूर की परी न्यू सोचै अक हमनै खागा। उननै डर लाग्गै। एक खा, दो खा, तीन खा, चारवां नै खा लूं। बोली, बेबे, आज तो इसनै कोई सी चीज द्यां जो इसकै हाथ लाग्गै। वो माल इसकै हाथ नहीं लाग्या। बोले, हाँ बेबे, कुछ इसी चीज देणी चाहिए। तो बोली, आज इसी चीज द्यां बेबे, इसनै एक गुदड़ी द्यां सां। Our new कह दिए इस गुदड़ी नै, झड़ झड़ गुदड़ी मोर अर असरफी, झड़ झड़ गुदड़ी मोर असरफी। बोले, अच्छा का। बेबे बुढ़िया कै फेर जा डट्या, रस्ते में पड़ै थी। बोल्या, बुढ़िया दादी, हाँ, ले। बोल्या, गुदड़ी नै न्यू मत कहिए, झड़ झड़ गुदड़ी मोर अर असरफी, झड़ झड़ गुदड़ी मोर अर असरफी। बोल्या, कोन्या कहूँ, सो जा बेटा। वो तो बेबे सो ग्या, बुढ़िया की तो बर्दाश्त होती, क्यों धन हाथ लाग गए। हाँ। तो बेबे वो फेर लाग ग्या कहण, वा बुढ़ी, अक झड़ झड़ गुदड़ी मोर अर असरफी, झड़ झड़ गुदड़ी मोर अर असरफी। बेबे नै झाड़ ली। वो पांच सात और जी रह गई होंगी। हाँ। बेबे तो उठ कर अपणी गुदड़ी लेकर नै घरां आ ग्या। घरां आ ग्या, आण कै बोल्या, माँ। अक हाँ बेटा। ले भरमा, आज गुदड़ी ल्याया सूं। अर गुदड़ी नै न्यू कह दिए, झड़ झड़ गुदड़ी मोर अर असरफी, झड़ झड़ गुदड़ी मोर अर असरफी। बोल्या, अच्छा बेटा। तो लागी बेबे उसकी माँ झाड़ण, वो दो चार थी बेबे, वो झड़गी। झड़गी। बोले, माँ, कोन्या बात बणी, तड़कै फेर जांगा। तड़कै चार रोटी और बणा दे, तड़कै फेर जांगा उड़ै ही। बेबे अगले दिन बणा दी चार रोटी, इसकी माँ नै लेकर चाल पड़्या। बेबे उड़ै बैठ कै नै, छोड़ कै डांगर बेबे बैठ कै नै पाड़थे लाग्या कहण, एक खां, दो खां, तीन खां, चरवाहे नै खांगा। एक खां, दो खां, तीन खां, चरवाहे नै खांगा। बोल्या, ना बेबे, कोई ना बात बणी। यो तो चरवा नै खागा, छोड़ै कोई ना। इसनै तो कोई सी चीज द्यां जो इसका माल हाथ लागै। इसका कोई माल लूटै सै राम। हाँ। बोल्या, ले, हमनै तो बकस दे। अर तू न्यू ज्ञान कर, या गुदड़ी ले, नाव ले, सोटा रास। हाँ। इसनै न्यू कह दिए, लपटै रास लागै सोटे, लपटै रास लागै सोटे। हाँ। बोल्या, अच्छा। तो बेबे वो लेकर नै चाल पड़्या। चाल पड़्या बेबे, बुढ़िया कै फेर आण डट्या। बोल्या, ले बुढ़िया माँ, दादी, मैं तो सोऊं सूं। इन्नै न्यू मत कहिए कि लपटै रास लागै सोटे। बोल्या, कोन्या कहूँ बेटा, सो जा। सो जा। बेबे वो तो सो गया। बुढ़िया की तो डट्या जा था। ना। बुढ़िया तो पहले तो एक बार कही, लपटै रास लागै सोटे। फिर बोली, लपटै रास लागै सोटे, लपटै रास लागै सोटे। बेबे सोटा तो मट्टा मट, रास लिपट जा, सोटा मट्टा मट, रास लिपट जा। हाँ। अर बेबे बुढ़िया गड़का गेर दी। बोली, रे बेटा, उठ तावळा, छुटा दे मन्नै। हाँ। तू अपणा सारा माल दे दिए, फिर मेरा गला छुटा। गला छुटा। जब बेबे उसनै उठ कै नै अपणा सोटा रास अपणा पकड़्या, अर बेबे बुढ़िया नै अपणा सारा माल जितना था ना, सारा उस लड़के तै दे दिया। सारा माल लेकर बेबे सोटा रास लेकर अपणा घरां आ जाए। घरां आण के बोल्या, माँ। हाँ बेटा। ले बर माँ, के तो कर दे मेरा ब्याह, ना तो सारी फौज गेल्यां लड़ूंगा। हे बेटा, फौज गेल्यां लड़ेगा, फौज तो इतनी बड्डी, अर तू एकला क्यूकर लड़ेगा? हाँ। बोल्या, ना। अर तो बोल्या, बेटा, ब्याह तो मेरे बस का कोई ना। तो उसनै बेबे, धन तो उसका आ गया था घरां। हाँ, धन भतेरा। धन भतेरा था। वो तो धन के ऊपर बात कही थी बेबे, वा गुदड़ी, वो सोटा भी नहीं दिया था किसी नै, हाँ। सारा सब नै बेरा पट्टै। माँ ब्याह करण तै नाटी जा तो करया वो काम। तो बेबे वो बोल्या, भाई मन्नै जी करवा दी। अक भाई के तो धारा अर बेटी का ढोला दे दो। अर ना तो भाई सारी फौज नै बिछा के गेरूंगा। बोले, यो एकला के फौज नै बिछावैगा? हाँ, लाड मारया। हाँ, लाड मारया। हम इसनै बिछा देंगे, राज मांगै सै, बेटी का ढोला मांगै सै। अर इसनै देखांगे एकले नै। तो बेबे उसनै मनाजी कर दी, सब कट्ठे हो गए, कट्ठे हो लिए। हाँ भाई, ले, देखा क्यूकर लेगा तू राज? आधा राज लेगा अर बेटी का ढोला, तन्नै द्यां बेटी का ढोला अर राज। बेबे उसनै के मुश्किल थी, तो लाग्या कहण, लपटै रास लागै सोटे, लपटै रास लागै सोटे। हाँ। बेबे रास तै लिपट जा सोटे, मट्टा मट, मट्टा मट। मैं सारी फौज बिछा के गेर दी। बोले, भाई, थाम अपनी लीला नै। भाई, हम तो तन्नै आधा राज अर बेटी का ढोला ही दे देंगे। हाँ। बेबे आधा राज अर बेटी का ढोला लेकर बेबे घरां आ गया। बोल्या, ले बर माँ, तन्नै तो मेरा ब्याह करया नी, अर मैं कर ल्याया आधा राज अर बेटी का ढोला। हाँ। बेबे अपणा घरां उपरिया नै बे, उपरिया नै बेबे उसकी बहुत मदद करी, ब्याह करवा दिया, धन दे दिया बे। इसी परी सब नै मिल लो। हाँ। पर या कहाणी है बे बहुत मजेदार है, जरूर सुणियो बे पूरी। राम।